स्वागत करता म्हाका आयज आमगे भागवत पुराण कोंकणीचे युथ फोरमाचे फर्स्ट सेशन जावन आसा म्हाका भारी खुश जाता सगळ्यांक इनवाइट करच्याक आणि कॉंग्रॅच्युलेट करता सगळ्यांक आयचे फर्स्ट सेशन जॉईन जाल्याक सुरवेक आमी मंगलाचरण सांगून कार्यक्रम सुरू करूया. ॐ ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेशा गोपिका कांता राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांकय वपासे सगळ्यांक दंडवत प्रणाम आणि हार्दिक स्वागत करता आयचे कार्यक्रमाक. भागवत पुराण कोंकणीन एक लायक आणि इम्पॉर्टंट आणि मस्त युजफुल एक फोरम स्टार्ट केला आयचे दिसाक. युथ फोरम म्हणून स्टार्ट केलेले सगळ युथांक ಒಟ್ಟು मेळून एक कॉमन प्लॅटफॉर्म हांगा क्रिएट केला. सो आम्ही हजे आयचे फर्स्ट सेशन आजी पळयत आसा ती. आयचे फर्स्ट सेशन अंतू आमगेल टॉपिक आसा द विक्ट्री फ्लॅग नेवर गिव अप म्हणून सांगून. ह्या सेशना वयरी उलोवच्याक आमगेलोटू दोगजाण स्पीकर्स आसा ती. फर्स्ट आमगेले एक युथ स्पीकर आसा ती भक्त रोहन मडिगेरी म्हणून सांगून. हांगेला इंट्रोडक्शन दिवच्याक हांव एक इच पावता. भक्त रोहन मडिगेरी हांनी हिज ग्रेस रसार्णव राधाकृष्ण प्रभुजी आणि हर ग्रेस रसमयी माधवी माताजी हांगेल सुपुत्र जावन आसा. हांनी दोग जाणी हिज होलिनेस जयपताक स्वामी महाराज हांगेल शिष्य जावन आसा ती. भक्त रोहन हांनी स्कूलिंग वृंदावन गुरुकुला दाखून केलेलं आसा आणि हांगेले बी फॉर्म माही मणिपाल युनिव्हर्सिटी दाखून केला. हांनी प्रेझेंटली हांनी भक्ती शास्त्री मायापूर इन्स्टिट्यूट दाखून करता आसा ती. हांगेले हॉबीज रीडिंग कीर्तन मृदंग प्लेइंग ह्या पुरा हांगेले सेवा म्हणून सांगेत. प्रभुजी हांव तुमकां स्वागत करता आयच्या कार्यक्रमाक तुमी एड्रेस करता म्हणून नेमून घेता. तशीच हांव सेकंड स्पीकर आयचे मॉडरेटर जावन आशिल्ले आमगे सिनियर डिसायपल जावन आशिल्ले माताजीक हांव इंट्रोड्यूस करता. आयचे सेकंड स्पीकर जो मॉडरेटर जावन आशिल्ले हर ग्रेस सुष्मिता सखी माताजी. हांगेले कार्मिक नाव श्रीमती स्मिता भट. हांनी हिज होलिनेस बुरिदा कृष्णदास हांगेले धर्मपत्नी जावन आसा ती. हांगेले हांनी आसचे बलराम देश बैरनांतू. हांनी हिज होलिनेस जयपताक स्वामी महाराज हांगेल शिष्य जावन आसा ती. हांनी एक वायब्रंट प्रीचर आणि ऑर्गनायझर जावन आसा ती बैरन देशांतू बलराम देशांतू बैरनांतू. हांनी गोवा दाखून आसचे. हांनी भक्ती शास्त्री आणि भक्ती वैभव असले स्पिरिच्युअल कोर्सेस केलेले आसा. हांनी भागवत पुराण कोंकणी रेग्युलर अटेंडी प्लस तांनी मस्त कथामृत वरन सांगेल आसा.
हांनी तांगे लोकल यात्रा अंतू चिल्ड्रन्स क्लासेस आणि ऍक्टिव्हिटी कोऑर्डिनेशन पुरा करता सती आणि मस्त कोंकणी प्लीचिंग वरेन करता सती हंगेल एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हळ्यारी हांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केला आणि BSc आणि MBA अंतू गोल्ड मेडलिस्ट जावन आसती आणि हंगेला आणि हांक दोग जाण चेडू आसती अश्विन आणि अनिकेत म्हूण सांगून हांनी हान दोग जाणांनी 2 वर्स वृंदावन गुरुकुलांत शिकलीं ती अश्विन फर्स्ट जावन आशिलो मथुरा डिस्ट्रिक्टांतू आणि 12th स्टँडर्डांतू आणि इंजिनियरिंग IIT दाखून केला हंगेल अनेक पूत अनिकेत म्हूण सांगून तांणी गोवांतू NIT इंजिनियरिंगात शिकलीं ती दोग जणे सॉफ्टवेअर इंजिनियर्स जावन काम करता सती माताजी तुमकां मस्त मस्त हांव स्वागत करता आयचे फर्स्ट स्पीकर रोहन प्रभुजी का हांव स्पीकर जावन आशिल्ले निमित्त तुमकां हांव हँड ओवर करता प्रभुजी ओवर टू यू हरे कृष्णा माताजी. इतले ಒಟ್ಟು प्रेस केले तुम्ही. आय एम नॉट डिझर्विंग ऑफ दिस प्रेस. ಒಟ್ಟು ಹಂಗ आशिल्ले डिवोटीज ಒಟ್ಟು वैष्णवाजाक मागेले सादर प्रणाम. आज इवन दो आय एम नॉट डिझर्विंग म्हाका हे चान्स मेळ्ळा पायलट हे यूथ प्रोग्रामाचे उलोवच्याक. हांव आय विल ट्राय माय बेस्ट आणि खंयचे चूक जाल्यार म्हाका आपणाल पुता समान विचार करून म्हाका माफ कर. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मागील स्क्रीन दिसते असा. वय प्रभुजी दिसता हरे कृष्णा. थोडे दिवसा पहिले म्हाका रेवती प्रिया माताजीन सांगिल्ले की मागेल टॉपिक विक्ट्री फ्लॅग मेटेरियल वर्ल्डा भितर आमगेल भौतिक जगता भितर विक्ट्री फ्लॅग म्हण विचार केल्यार मस्त तूं अशी विचार करीता की म्हळ्यार विक्ट्री फ्लॅगात सिंपल मिनींग म्हळ्यार कंट्रीज ऑर ऑर्गनायझेशन हे लोक विक्ट्री फ्लॅग घेवन आपणाल विक्ट्री हे म्हळ्यार ट्रायम्फ ऑर सक्सेस दाखयता की म्हळ्यार आमगेल हे आमी अचिवमेंट केला आमी हे कॉन्कर केला जाल्यार आमी हे एक्वायर केला तर हाका न्ही ಒಟ್ಟು विक्ट्री फ्लॅग दाखयता. सो इट युजली शोज ट्रायम्फ अँड सक्सेस. पण विक्ट्री फ्लॅगात भक्तीत विक्ट्री फ्लॅगाक कशी घेवी तर म्हण तेन्ना विचार आयले तेन्ना फर्स्ट विक्ट्री फ्लॅग विचार केले तेन्ना म्हाका माथ्यांत जयपताका स्वामी हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराजाल हे आयले की इस्कॉना भितर विक्ट्री फ्लॅग म्हण आशिल्ले आनी कोण अशी हे स्टेटमेंट आनी कोणाक नाल्यार हे टायटल आनी कोणाक दिवच्याक साध्य ना. जयपताका स्वामी महाराज इज लिटरली प्रभुपाद विक्ट्री फ्लॅग. मुखार उलोवचे पहिले जयपताका स्वामी महाराज थोडे ऑब्वियसली मोस्ट वैष्णवाज ऑलरेडी नो हिम and many of his disciples are present here, but a little bit of तांगेले introduction. जयपताका स्वामी महाराज बॉर्न जाले तेन्ना तांगेलें नांव जॉन गॉर्डन एडमन म्हणा. एप्रिल 9th 1949 एकादशी आफ्टर रामनवमी मिल्वॉकी विस्कॉन्सिन USA जाल्ली. तांणी तांगेल फादर ही वॉज quite wealthy and that means he was surrounded by a lot of wealth when he was born. तांणी लेटर हे कमेंट केले मुखार इस्कॉनात जॉईन जाल्या नंतर की ही वॉज हॅपी दॅट हिज नेम वॉज गॉर्डन जॉन बिकॉज इन इन प्रभुपाद आईज ही वॉज गौर धन जन. दॅट मीन्स ही वॉज तांणी प्रभू चैतन्य महाप्रभुले पार्षद आशिल्ली आणि दे हॅड टेकन बर्थ इन अमेरिका. सो तांणी कृष्ण कॉन्शियसनेस प्रोपोगेट करच्याक जन्म घेतिल्लो म्हणून. प्रभुपादान ऑफन हे सांगिल्ले की विचारतना की तुम्ही अमेरिका येऊन किता हे कृष्णा कॉन्शियसनेस प्रोपोगेट केले तेन्ना तांणी सांगिल्ले की हांव तुमगेल कंट्रीक एक मिशन घेवन आयिल्लो की हांव कृष्णा कॉन्शियसनेस स्प्रेड करता आणि तुम्ही कोण आसात मागेल डिसायपल्स तुम कृष्णान धाडला म्हाका सपोर्ट करच्याक. आणि तांतू भितर वन ऑफ द फोरमोस्ट डिसायपल्स वॉज जयपताका स्वामी महाराज. जयपताका स्वामी महाराजान ॲट अ व्हेरी यंग एज
he joined Prabhupada's mission, and very fast, in 2 years time, he took initiation and second initiation, and he started serving Prabhupada as temple president, different temple at jauna. शिला प्रभुपादाल हांतू भितर तांणी नॉट ओनली हे एडमिनिस्ट्रेटिवली बट वेरी मेनी डिफरंट सेवास प्रभुपादान सांगिल्लो तांणी करता आशिल्ली. प्रभुपाद जयप्रताप स्वामी महाराजाल एक विषय, एक स्टोरी म्हाका याद येता की म्हळ्यार की भक्ती भितर नॉट ओनली वॉज ही काइंड, हंबल अँड अप्रोचेबल, बट ही वॉज ऑल्सो ब्रेव. 1977 इस्कॉन मायापुराक अटॅक जालते ना लोकल विलेजर्सच्या ना, मस्त ಒಟ್ಟು जयप्रताप स्वामी महाराजान करीत आशिल्ले. बट वॉट ही डिड, ही चोज चैतन्य महाप्रभूस पाथ. तांणी कित केले, एक होड प्रोसेशन केले ऑफ अबाउट 25,000 पीपल, आणि तांणी मायापूर टू चांद काजी समाधी टू जगन्नाथ टेम्पल एक होड प्रोसेशन केले 168 कीर्तन ग्रुप्स घेऊन. तांणी एक्झॅक्टली चैतन्य महाप्रभू फॉलो केले when Chaitanya Mahaprabhu had rebelled against Chand Kazi for disrupting Kirtan. तशीच तांणी हांतू भितर रेबेल करून दाखयले की आमी हांगा कृष्ण कॉन्शियसनेस करचे आयला आनी आमी भिवोवच्याक साध्य ना, कित्याक की आमगे संगती कृष्ण आसा म्हण. श्री प्रभुपादान एक पटी जयप्रताप स्वामी महाराजाक संगती वतना एक संगती चमकीतना एक चर्च पळयले. ते चर्चा लागी गेले तेन्ना श्रील प्रभुपादान ते चर्चाक पळोवन जयप्रताप स्वामी महाराजाक सांगले की एक दिवस अशी येतले की आमगेल टेम्पल्सात लोक कमी उरतली आणि घरात लोक जास्ती उरतली. तेन्ना जयप्रताप स्वामी महाराजाक ते माथ्यात बशिल्ले. म्हण रिसेंट ऑलमोस्ट सिन्स द लास्ट 25 years जयप्रताप स्वामी महाराजान भक्तिवृक्षा प्रोग्राम स्टार्ट केला. आणि हे भक्तिवृक्षा प्रोग्राम स्टार्ट केले तेन्नाच्यान घरात आमका कृष्णा डिवोशन डेव्हलप जावचे आणि डिवोटीज न्यू डिवोटीज कोणाक देवस्थान दूर उरला, इस्कॉन टेम्पल दूर उरला ते वचच्या साध्य ना, पण घरा लागी भक्तिवृक्षा जातात, नाले एरियात भक्तिवृक्षा थंय वचून तांणी आपणाक कृष्ण कॉन्शियसनेस डेव्हलप करीत, डिवोटीज साधू संग करीत आणि आपणाले ट्रेनिंग करीत हांतू भितर कृष्ण कॉन्शियसनेसा भितर. जयप्रताप स्वामी महाराज च्यान आमी कसं शिकीत. जयप्रताप स्वामी महाराज इज लिव्हिंग एम्बॉडीमेंट ऑफ डिवोशन टू वन्स गुरु. आमगेल गुरून खंयचे आमकां आदेश दिला, खंयचे इन्स्ट्रक्शन्स आमकां दिला, इफ यू मेक इट युअर लाईफ गोल, आमगेल लाईफाच गोल केला, कशी आपणा लाईफ लीड करीत, जयप्रताप स्वामी महाराजान तेच केला. हे केले तेन्ना कृष्ण बी आमकां स्ट्रेंथ प्रोवाइड करता की एनीथिंग, एनी हर्डल, एनी ऑब्स्टिकल आमी इजिली क्रॉस करीत आणि आमी मुखार वचून आपणाल गोल अकॉम्प्लिश करीत. ते खंयचे व्हड गोल उर. जयप्रताप स्वामी महाराजाक मायापुरात आशिल्ले तेन्ना थंय कसले नाशिल्ले. सान हट्सा भितर lying down on grass they used to sleep. Many times thieves आणि येवन तांगेल कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट नाल्यार कसले कसले घेवन वता आशिल्ली. बट तांणी डिसहार्टन जाले नात आनी जावकालार अमेरिकात कम्फर्टेबल लाईफ लीड करीत आशिल्ले. At 14 years old, he had completed his high school education and was picked for several universities in America. तांगेल बापेकडे इनफ वेल्थ आशिल्ले की तांणी एक कम्फर्टेबल लाईफ लीड करीत आशिल्ले. बट ही लेफ्ट इट ऑल फॉर सर्विंग हिज गुरु श्रील प्रभुपाद. हाजेन आमी अंडरस्टँड करून घेवीत की एक गुरु डिवोशन कशी करचे म्हणून. अँड जयप्रताप स्वामी महाराज इज द प्राइम अनफ्लिंचिंग एक्झाम्पल ऑफ इट. थोडे 1 month 2 month पहिले जयप्रताप स्वामी महाराज आपणाल वट्टू डिवोटीजाक एक मेसेज धाडतात. तर मागेल मागेल पप्पाक बी ते मेसेज येता जयप्रताप स्वामी महाराज. तांदू भितर वाचील तेन्ना हांव जयप्रताप स्वामी महाराज सांगचे लागिल्लो की मेनी ऑफ माय डिसायपल्स कंप्लेन टू मी दॅट दे आर अनेबल टू डू 16 rounds chanting and it is difficult in while because they are busy in other works. तांतू भितर जयप्रताप स्वामी महाराज सांगिल की मागील हे हांतू भितर बी हांव सद्द
विसर नाशी कशी उरू बीड्स धरच्या जायना जाल्यार बी मनात काउंटिंग कन कन आपण सध्या 16 राउंड चॅन्ट करता कित्याक आपणाक गुरून अशी इन्स्ट्रक्शन दिला म्हण हाजेन आमके इन्स्पिरेशन मेळता की कितले परिस्थिती जाल्यार आपणाक गुरुल हे फॉलो केल्यार आपणाक गुरूक इन्स्ट्रक्शन्साक स्ट्रॉंग उरल्यार आम्ही इझिली हे करीत आणि कसं म्हणता खंयचे अकॉम्प्लिश करीत. लास्टात जयपताका स्वामी महाराजान एक पटी प्रभुपादाक सांगिल्ले, यू गेव मी द नेम Jayapataka. I hope that name comes true, that there will be victory. And Prabhupada had said, it has already become so. Hare Krishna. हरे कृष्णा प्रभूजी, भारी चंद कोण तुम्ही सांगून दिलं विक्ट्री फ्लॅगाच अर्थ आणि त्या जयपताका म्हणतात जे त्या लिटरल मिनिंग आणि कशी जयपताका स्वामी महाराजांना त्या बद करून दाखयला आणि कितलं चंद तांगेल्या जीवशैली असं म्हणून सांगून तुम्ही सांगून दिलं आमका. मस्त मस्त धन्यवाद प्रभूजी. Thank you Mataji for this opportunity. कोणाक कसं नाही उलोवचास की जो तांगेले लेट अस मेक दिस एन इंटरॅक्टिव सेशन. तुमगेल कसं ओपिनियन जो कसं पॉइंट्स अस की डिस्कस करो जो कसं क्वेश्चंस अस की so you can put forward your thoughts. अंकिता, प्रतीक्षा, तुम कसं नाही सांगू असल्यारी जो कसं नाही क्वेश्चन्स असल्यारी डिस्कशन्स. ओके, मे बी यू कॅन कीप थिंकिंग ते दोडते आम्ही सुष्मिता माताजीला ऐकूया. माताजी तुमक स्वागत करता. तुम उलोवन दिव का तुम्ही उलो का म्हणून निमगून घेता माताजी. हरे कृष्णा. फर्स्ट ऑफ ऑल रोहन मी सामदिकून पळयला like as a child. He was in first standard ki second standard ashiltana Bahrain ayiltana. So he grew up with the Bhakti Vriksha Revati Priyak mi gotasa ivattu cheruduva Rohan, Taksh and Ashwin and Ket. They were keen on this devotional services, devotion, katha aikuche, inquisitiveness. And as पळयल्यार आमी like that time he was a sapling. Now we can see big tree yet to grow more with more branches. So the nice break on victory flag बद्दल आमगेले जयपताका स्वामी गुरुदेव महाराजा बद्दल चंदकन सांगले. हे युथ फोरम स्टार्ट केल्ले म्हळ्यार युथाक एक स्ट्रेंथ जावका विदीन. आता आमी कलियुगांत आसात. कलियुगांत so many peer pressure, stress, so many things. So youth automatically, knowingly, unknowingly तांगेल पाथाच्यान deviate जाता आसात. Let us see youth म्हळ्यार हाजे अर्थ कितें. Youth, if हांव acronym घेतल्यार Y is young. Youth तर सगळं यंग उरताची. यंग एजाक कसं करचें, what are our priorities. आणि आमकां शिक्षा मेळटा ह्या टायमार मस्त शिक्षा मेळटा ते पळोवका वॉट एवर गुड फॉर अस. सो अशें जावचें ना की बचपन इतना खेला जवानी नींद भर सोया बुढ़ापा देख कर रोया. हे एक सॉंग आसा हिंदींत. अशी जावचें ना. सो जवानी ते युथाक करचें. We have to try to accumulate as much as possible. What to accumulate? Knowledge. कसली knowledge? Real knowledge. Real knowledge म्हळ्यार कसं ने स्पिरिच्युअलिटी आमी रियल नॉलेज घेवका. हाजे अर्थ मटेरियल अर्थ घेवची न्ही की म्हणून तशी न्ही. मटेरियल नॉलेजा बरोबर आमी वी हॅव टू थिंक हे मटेरियल वर्ल्ड अशाश्वत आसा. हातूंतल्यान हे प्लॅटफॉर्म मेळ्ळा. ह्या प्लॅटफॉर्माच्यान आमकां त्या प्लॅटफॉर्मार आमच्या शाश्वत घराक कशी वच्चे म्हणे आमी अर्थ करून घेवका. सेकंड O is optimistic. Young, yes, youth is young. Optimistic जावन आसता.
केन्ना यो हे जायना नेगेटिव्ह थॉट्स डोंट अलाव नेगेटिव्ह थॉट्स टू कम नियर यू केन्ना नेगेटिव्ह थॉट्स येता न्ही तुमकां कळटा की what my parents are with me my guru is with me I have sajjana sangha I have bhaktala संघ माझे बरोबर आसा प्लस कृष्ण माझे बरोबर आसा हे असताना खंय आमकां कितें बरी वस्तू वॉट एवर वी डिझायर ते जायना जावच्या साध्यत ना सो वी शुड बी ऑप्टिमिस्टिक थर्ड इज यू यूजफुल यू इज यूजफुल म्हळ्यार कशें न्ही आतां आमकां गोत्त कितले स्पीशीस आसात हातूंत 84 लाख स्पीसीस 84 लाख स्पीशीस आमकां ह्युमन फॉर्म मेळ्ळा द हायेस्ट फॉर्म ऑफ लायफ आमकां ह्युमन फॉर्म मेळ्ळा बरे पेरेंट्स मेळ्ळा ती ऑल फॅसिलिटीज मेळ्ळा ती आमगेले वट्टू इंद्रिया सम काम करताची सो हे आमकां मेळिल्लें तेन्ना कसं करता आमी कृष्णाल नांव घेवका ನರಜನ್ಮ ಬಂದಾಗ ನಾಲಿಗೆ ಇರುವಾಗ ಕೃಷ್ಣ ಎನ್ನಬಾರದೆ ಮನ ಪುರಂದರದಾಸನ್ सांगला सो आमका हे बॉडी मेळिल्लें तेन्ना वी हैव टू बी लायक यूजफुल टू द सोसायटी टू अवर फॅमिली एंड एट अ ब्रॉडर हे फॉर द होल ह्युमन काइंड तो यूजफुल जावचें म्हळ्यार कशें वी शुड नो अवर पोजिशन आमगेल पोजिशन आमी अर्थ कन घेवन वी आर सर्वंट्स ऑफ कृष्णा म्हण हे अर्थ कन घेवन वी शुड डिपेंड ऑन कृष्णा हाजे अर्थ म्हळ्यार आमी काय कश्ट करचे ना की कृष्ण आमकां एग्जाम येता कृष्ण पास करता इंटरव्यू आयल्यार कृष्ण आमगेल करतलो नो वी शुड डू अवर पार्ट देन लीव द रिजल्ट्स ऑन कृष्ण एंड वी हैव अ ट्रू डिजायर एंड फेथ इन लॉर्ड आमगेले वट्टू हे आशिल्ले काम बरे वाटेर वच्चाक कृष्ण खंडित आमकां सक्सेस दिता तांतू टी इज ट्रुथफुल आनी ट्रस्टवर्दी सो वी शुड ऑलवेज स्पीक द ट्रुथ आमी स्कुलांनी वता आसतना आमगेले सिस्टर्स ते नन्स आमकां सांगता आशिल्ली एक पंत खोटे उलोवचे शिकले खोटे म्हळ्यार फाल्स उलोवचे शिकले टू लायक ते फाल्स लिपोवच्याक आनी मस्त उलयतेर वच्चे आनी मस्त कितें हें उलयतेर वच्चे सो वी शुड नॉट डू दॅट ट्रूथ इज ट्रूथ कसं नाही असल्यार फर्स्ट वी शुड लायक टेल एनीथिंग इफ वी आर डुईंग रॉंग ऑल्सो इन द यंग एज देर इज सो मेनी प्रेशर केन्ना कळनासतना कितें आमचे कडच्यान चूक जाता मिस्टेक जाता तेन्ना एज अ यूथ वी शुड जस्ट टेल इट टू अवर पेरेंट्स आर द बेस्ट फ्रेंड्स आनी दे विल गायड अस प्रॉपरली और तुमगेले कोणी मेंटर असल्यार भक्त लोकां भितर मेंटर असल्यार काउन्सिलर असल्यार तांचे कडेन सांगता वी हॅव टू ओपन अप वेंटिलेट वी शुड नॉट पायल अप दीज थिंग्स द पर्सनालिटी गुड पर्सनालिटी टू ग्रो इज कसं म्हळ्यार वेंटिलेट द थिंग्स कॉन्फिडेंशियली टू वन हू विल गाइड यू प्रॉपरली एच इज हंबल एंड ऑनेस्ट आमकां ऑनेस्ट उरका आनी हंबल उरका विद्या विनयेन शोभते आज हांव हे डिग्री घेतले ते डिग्री घेतले आय माइट हॅव टेकन थाउजंड्स ऑफ डिग्रीज इफ वी आर नॉट हंबल that education has no meaning we should be very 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 humble हे आमगेले युद्धाचे एक्रोनिम हे आमी एज अ बेस घालून घेवन हाजेर आमी काम करता नेक्स्ट नेवर गिव अप लाइफ इज नॉट बेड ऑफ रोजेस तातू थॉर्न्स उरताची टू कम अक्रॉस इट वॉट एवर सपोर्ट यूथ रिक्वायर्स ते तांगेले पेरेंट्स दिताची सो तातू आमी हे कन्न मुखार वचका आता जयपताका स्वामी श्री गुरुदेव जयपताका स्वामी महाराजा बद्दल रोहनान इतले सांगले गुरु महाराज कंटिन्युअसली ट्रॅव्हलिंग रेस्टलेसली प्रीचिंग
आणि ही सो कंपॅशनेट हे वटू आम्ही तांकां पळोवन शिकता. सो असले आमगेले कितले महान व्यक्तित्व आसा. श्रीला प्रभुपादा घेतल्या रे, ताणी कितली ओल्ड एजाचेर अराउंड 69 एजाचेर ताणी हांगा गेली, अमेरिका गेली. ते एक कार्गो शिपान. वाय? टू हेल्प द मॅनकाइंड एज अ होल. हे सगळे आमकां कितें जाता, दीज आर द आमकां ताणी गायड करताची. आमी पळोवन आमी तांकां पळोवन आमी इन्स्पायर जावका, मोटिवेट जावका. आतां तुमकां दिसतलें आमी वट्टू हे लोकांक सांगताची, स्पिरिच्युअल लोकांक सांगताची म्हणून. बट सी अदर ऑल्सो. अरुणिमा सिंगा बद्दल तुमकां गोतुरतलें. ती शी एम्प्युटेड हर लेग, रायट? हर लेग वॉज एम्प्युटेड, बट ती हिमालया चढली. वाय? शी वॉज डिटरमाइंड. आनी कसं नाही करचें जाता आशिल्लें तिच्यान. तिका हिमालया चढका म्हण आशिल्लें. तेगेले पाय एम्प्युट जाल्यार बी शी डिडंट गिव अप. शी डिड इट. We know the actress and dancer Sudha Chandran, classical dancer. तिगेले बी पाय एम्प्युट केले. With that wooden leg she danced classical dance. हे वट्टू कशी जाता? हे वट्टू we are determined, we are committed, we are dedicated. तेन्ना मात्र कसले हर्डल येवू ते आमच्या लायफांतल्यान वच्चा इजी जाता. So when we are in spirituality, आमकां स्पिरिच्युअलिटी आमी आसाची, आमगेले असोसिएशन आसा, बरे असोसिएशन आसा, कसं जाता तेन्ना आमकां हे हातूंत भितर मुखार वचच्याक आमकां इन्स्पिरेशन मेळटा, मोटिवेशन मेळटा. सो विक्टरी इज नॉट इजी. इट इज नॉट अ ओवरनाइट हे जर्नी. सो हाजे खातीर आमकां मस्त प्रयत्न करता. आणि वी शुड नॉट इन द मिडल. कितली ग्रेट ग्रेट पर्सनॅलिटी आसाची, तांचे कडच्यान आमकां शिकचा मेळटा. सो तांगेले उदाहरण आमी घेवन मुखार वचका. केन्ना आमी डिलेमात उरताची, हे करेक्ट की हे करेक्ट, हे करेक्ट की हे रॉंग, तशी. तेन्ना वी शुड ऑलवेज सीक गायडन्स from the proper channel. Material success या spiritual success it will be given by Krishna only. हे आम्ही एक bottom line fix करून घेवचे जाय आमगेल मना भितर. So when Krishna is with us and we are totally surrendered to Krishna, then only everything is possible. So victory, never give up. Ami youth zana to tell many years to come. You have a bright future, but bright beginning of achipeli. We have to make our personality, our character in such a way that everybody should get attracted to us. Even log pade आता कलियुगात आम्ही पळयतात drugs, smoking, vaping, alcohol, many other things. Unnecessary videos, TikToks, they all disturb us. Everything distracts us. So how we can stay focused? We can stay focused when mind is controlled. So mind kashi control karcha jata? When it is focused on the higher taste. So higher taste कोण हंगा? Krishna. सो सकाळी सदा उठत असतना कृष्णा लागी बोर्ड ऑन करणं, कृष्णा लागी आमकां आयचो दीस म्हगेलो बरो वचूं. वॉट एवर आय हॅव थॉट, वॉट एवर आय वॉन्ट टू डू, कृष्णा प्लीज ब्लेस मी, शो मी द पाथ म्हण देवा कडेन मागून घेवया. आनी केन्ना डे एंड जाता हे पयली 2 things we will start. If we are not doing, let us start doing it. At night, Krishna, thank you Sandhya for giving us a beautiful day, wonderful day, for giving us good prasadam, for giving us good oxygen, good water, basic needs Krishna namku dilla. Hakottu tak thank you Sandhya ani nicha vacha. So amgele life abitari parents play an important role. Kenkena parents an sanglar
थोड्या बेगीन यंग असताना युथ असताना बेगीन राग येता. वी नीड स्पेस म्हणटाचे आता नवीन स्टार्ट जाला. वी नीड स्पेस. Leave us for some time. We need privacy. So why do you need that? First question विचारून घेवा. आमकां जावका कितें? Yes. For what? If it is for the better hand, then okay. If you are hiding something from the parents, no, we don't need such space, such privacy. Which makes us to hide something from our own people. So we are youth. Lord has given us this best platform. Lord has given us the highest form of life. So we have to make best use of it. Every person is unique. प्रत्येक युनिक. वट्टू लोक डॉक्टर जाव का, इंजिनियर जाव का, हे जाव का म्हणना. Every person is unique. So expertise in your field which you are interested in. So victory will be yours. Surrender कृष्णाकडे करणं, गुरुक सरेंडर करणं आणि पेरेंट्स आले आणि मालगड्याला वट्टो आशीर्वाद घेऊन समज चालल्यार पडे victory will be yours. It is not hard. So example आज रोहनन सांगितल्या भाषेन जपताका स्वामी एक्झाम्पल घेऊन चल्या. वट्टू लोक कितले आमगेले स्वामी असत. वट्टू लोक कितले एक्झाम्पल तांच्यान आमकां घेवचे जाता. So let us take some good examples from them and proceed in our life. Youth ashil he time ekata maybe all are around teenagers to adult 25 पासून teenage to 25 पासून म्हळ्यार आणि एक 10 years 35 to 40 years young and energetic उरतली. त्या टायमार what all we will achieve spiritually, what all we will do as a human beings, which will help our society also. ते आम्ही पळोवन तशी फुडें चल्या. सो कसं म्हणता म्हळ्यार एक सुभाषिताने मस्त लोकांक गोत्तुरतले. परोपकारार्थी वहन्ति नद्यः, परोपकारार्थी फलन्ति वृक्षाः, परोपकारार्थी दुहन्ति गायः, परोपकारार्थमिदं शरीरम्. गाय दूध दिता ते कोणा खातीर? आमचे खातीर. परोपकारा. न्हंय व्हांवताची कित्या खातीर? परोपकारा. आनीक वृक्ष फल आणि फूल दिताची कोणा खातीर? ताणी वृक्ष खाताच ना. सो लायक दॅट वेन वी हॅव दिस ह्युमन बॉडी, आमी ह्या बॉडीचे प्रॉपर यूज करणं, आमी सारखे वाटेर वचा, स्पिरिच्युअलिटी कितें म्हण शिकया आणि दुसऱ्याक ताजे हेल्प करया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मस्त मस्त धन्यवाद. आयच्या फर्स्ट सेशनाचे तुम्ही चंद शुभारंभ केला म्हणून म्हाका दिसता. तुमगे मार्गदर्शना खातीर मस्त मस्त धन्यवाद माताजी. तुम्ही युक्त म्हळाले एक वर्डाचे ॲक्रोनिम करून त्याचे भारी चंद रितीन आमकां सांगून दिला माताजी. वाय फॉर यंग आणि कोणी सांगितलं कसं माताजीन सांगेन म्हणून जस्ट एक समरायज करचे खातीर आमी उडगासस की म्हूण पळया आमकां. वाय फॉर यंग म्हणून सांगले माताजीन. सो आमगेले ते पुरा यंग आशिल्ले एनर्जी पावर पुरा आमी लायक करून युटिलायज करका म्हणून माताजीन सांगून दिलं. ओ म्हळ्यार कसं म्हणून सांगितलं म्हणून कोणी सांगितलं? अनम्यूट करून सांगित जो चॅट बॉक्स ते खाली येतं. ऑप्टिमिस्टिक म्हणाल ना माताजी ना म्हळ्यार केदां नाही ऑप्टिमिस्टिक आसका नेगेटिव्ह थॉट्स आणि घेऊन अशा नज कसं नाही तसं नेगेटिव्ह थॉट्स आयल्यार आम्ही आमगे पेरेंट्साक सांगका म्हणून माताजीन भारी चंद कोण सांगेल असं गायडन्स घेऊ का भक्ता आल्या पेरेंट्स घेऊ का गायडन्स म्हणून सांगला माताजीन. आणि यू म्हळ्यार कसं म्हणून सांगेल माताजीन? यू फॉर युजफुल म्हळ्यार आमगे आता यंग आसा ती एनर्जेटिक आसा ती आम्ही पुरा परोपकार करका. माताजीन आत्ता जस्ट सांगेल मात्र कशी गाय दूध दिता दुसऱ्याल खातीर, कशी एक वृक्ष फल दिता दुसऱ्याल खातीर तांगेल खातीर म्हणून कसं दवरून घेना ती तशीच आम्ही वरेन आम्ही सगळे सोसायटीक आमगे पेरेंट्स फॅमिलीक पुरा जनाक युजफुल जावचे प्रयत्न करका म्हणून सांगून दिल माताजीन. कडेन टी
T for truthful and trustworthy. नवा आम्ही केन्नाय ट्रुथफुल आणि ट्रस्टवर्थी आसका म्हण सांगून दिलें. तशीच H for humble and humility. कसने कितले हॉड एज्युकेशन असो कसने असो बट आमगेल ह्युमिलिटी मोस्ट इम्पॉर्टंट. ह्युमिलिटी ना जाल्यार कसने एज्युकेशन मेळना कित्याक कसने यूज ना म्हण ते आमकां गोत आसका. म्हण बारीकच्यान तुका माताजीन आमकां मार्गदर्शन केलेलें आसा. मस्त मस्त धन्यवाद माताजी तुमकां. कोणाक कसने सांगू असवे. तक्ष नायक प्रभुजी तुम्ही हँड रेज केलेलं कसने सांगू असवे प्रभुजी तुमकां. वय माताजी म्हाका एक क्वेश्चन आशिल्लें. आतां फेल जाता तेन्ना आमी कसो करता म्हण म्हाका एक क्वेश्चन आशिल्लें. कसने युअर वॉइस कट झालं बघ तक्ष. When we face failures, we get disappointed easily. तेन्ना आमी कसो करता. Try and try again. अभ्यासेन तु कौन्तेय. Try and try again. Always failure will not remain as a failure. That moment you will feel. Correct? That moment you will feel you are lost. You didn't get. You tried so much. But Krishna might have different plans for you. हम got ना. देव केना एक दार बंद केला रे 1000 दार ओपन करता म्हणून सांगता. There is a saying, Lord, if he closes one door, 1000 doors are open. But we cannot see. Lord can see it. म्हण फेल्युअर आम्ही एक चॅलेंज म्हणून घेऊन ताजेर काम करता. Not giving up. Don't give up. आयचे टॉपिक exactly says that. But it is very difficult. We have to practice it. एक पंथ फेलियर मिळालं की झालं ना. Next time again try it. Take it as a challenge. Try it. If it is a good thing, again try it. So failure will surely turn into success. Or Krishna will give you the knowledge. Okay, Taksh? Yes, Mataji. Thank you. प्रतीक्षा कसं विचारतेस? हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. I am Anike just starting join Jalal Matra, like maybe it has been 1 year Titlechi. So how can I develop compassion towards Krishna by like very small baby steps, like each day? How can I do it? आता आमका कोणाबद्दल आम्ही we want to know about him. What do we do? Know about him, her. What we do? Information collect करता चाहिए. Exactly. Information collect करता from proper sources. Correct? We read about them. We talk to them. So तशी आम्ही आता कृष्णाबद्दल आमका इन्फॉर्मेशन कशी कलेक्ट करतली. The people from proper association, from proper channel. त्यात देखून आमका प्रॉपर आम्ही कृष्णाबद्दल ऐकून घेऊ का. आणि म्हाका आता तक्षा बरोबर या रोहना बरोबर उलोव का. तागेल फोन नंबर लायतल न्हय उलोवच्याक. इफ रॉंग नंबर लायल्यारी रॉंग कॉल. सो कृष्णा आम्ही कॉल लावचे कशी. by chanting the holy name of the Lord. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. So slowly I mean baby step gan kashi Krishna Maharavati amka you will not be knowing. Because आम्ही केन्ना एक स्टेप कृष्णा म्हाऱ्या घालता न्हय. कृष्णा आमचे कडेन 1000 स्टेप्स घालून येता. टेस्टेड एंड प्रूवन. आमगेल आचार्यान कितें सांगला पळय. इट इज टेस्टेड एंड प्रूवन. वी शुड जस्ट हैव अ फेथ and just walk towards it. Try to read more and more about him. आमगेल शास्त्र सची वाचचे जाता. कृष्णान कसं सांगलं भगवद्गीतेत. स्मॉल बुक्स. कृष्णा बुक कसा स्मॉल बुक सगळं वाचून आम्ही अर्थ करून घेवचे जाता. आणि असोसिएशन भक्ता बरोबर हे जावन ऐकूचा मेळटा कितलेशे. आणि होली नेम चॅन्ट करून कृष्णा म्हाऱ्याक आमकां ताजे बद्दल मस्त कळटा. आणि तशी कशी कळते वता तशी भक्ती वाढते वता. होप यू अंडरस्टूड. वही माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अंकिता.
हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. माताजी म्हाका एक क्वेश्चन आशिल्लो. आतां आमकां डेली बेसिसारी मस्त आमगेले कामाचे आसता, काम घराचे काम आसता, अशी मस्त काम आसता आनी आमगेली टू डू लिस्ट मस्त व्हड आसता केन्नाय. आनी अशी आमी फुलफिल करता म्हण ताजीन मस्त टेन्शन जाता. सो टेन्शन कशी उणी करचें म्हण. ओके. आता टेन्शन इज अ वर्ड क्रिएटेड बाय अस अशी दिसता म्हाका. कित्याक म्हळ्यार इफ वी आर ऑर्गनायज्ड, आय फॉरगॉट टू टेल इट, ऑर्गनायज्ड आनी आमी डिसिप्लिन्ड, ऑर्गनायज्ड, डिसिप्लिन, टायम मॅनेजमेंट केल्यार 100% वट्टू करचें आमचे कडेन टायम उरता. टेन्शन कोर न्हू आमी वी आर एबल टू सॉल्व एनीथिंग और फिनिश एनीथिंग. नो, टेन्शन करून घेवन आमी टायम आनी वेस्ट करताची. टेन्शन जातकीर कसं जाता, एक 2-4 मिनिट कसं करता म्हण कळना. 5 मिनिट्स 10 मिनिट्स ब्रेन स्टॉप्स वर्किंग, वी स्टॉप वर्किंग. थंय आमगेले 10-15 मिनिट्स कशी वेस्ट जावन वता म्हण कळना. तशें म्हणून टेन्शन कन्न घेनासतना लोड टेन्शन कन्न घेनाका. ओके, आय हॅव दिस प्लॅन, नेक्स्ट डे म्हाका कसं कसं करता. सी एकदम आज 1 डे भितर हांव एक फुल माउंटन कट करून काढता म्हण तसली बट्टू हे दवन घेनाकाची. प्रॅक्टिकल थिंग्स कसं करू जाता. म्हाका जावन स्टडी करचें लागला. आता एक चॅप्टर बेगीन व्हड आसा केमिस्ट्री भितर. It is around 30-40 pages chapter. You know, within 1 hour you cannot finish it. Correct? Allow some more time to it or do it at the weekend. आणि प्रायोरिटी लिस्ट करा. ती प्रायोरिटी कितें आमगेल्या कामा भितर प्रायोरिटी नाशिल्ले बी लिस्ट करताचे आमी. देन वी मेस अप. ऑर्गनायज ना, डिसिप्लिन ना, time management na, जाल्यार 100% we will end up in a mess. So be organized, be disciplined आणि सम हे कन्न घेवन गेल्यार जाता. टेन्शन घेवचें जाय म्हणना, स्ट्रेस घेवचें जाय म्हणना. एवरीथिंग विल वर्क आउट. ट्राय दिस, प्लॅन अ डे, डू इट अकॉर्डिंगली. So everything will fall in place. ओके माताजी, धन्यवाद. धन्यवाद. प्रतीक्षा भट. अनेक क्वेश्चन माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. at amkela every time atmigel friends achi, they're not all devotees. Makela I don't get association of devotees every single day. Tashi sometimes Kashmiri we can't derive motivation from devotees, eke counselors, eke mentors, eke kone. In that situation, how can I derive self motivation more? Kashi how Miguel dakuno a motivation घेवचें जाता म्हणून तशें. So you have to build that inner strength within you. Yes. Inner strength within you. I will tell you one thing. When we came to Bhakti 20 years before, I belong to Goa, Goan social Sangashile, and our life was entirely different. But Bhakti Etegeri, all our friends, oh, we cannot live dead life queue. They felt it is a dead life because we are not going partying, clubbing, but I went in search of association. म्हाका खंय मेळटा association, at least थोडे पुणी आमी कष्ट करता तुका. Weekly once attend something where you are gets medicine to grow spiritually. Weekly once, and that weekly once what you learn, take it as a principle, try to practice it, build up in inner strength, self driven manta amite. So build it up, and that will 100% will help you.
I don't say that you should not mingle with your other friends. All human beings have some good qualities, some bad qualities. Take good qualities from them. Give your association to them. कळलं? So ಒಟ್ಟು ಕಲ್ತಿ ಏಕ್ ನಾ ಏಕ್ ಬರೀ ಕ್ವಾಲಿಟಿ ಉರ್ತದೆ ते ಬರೀ ಕ್ವಾಲಿಟಿ learn from them. Nothing wrong in learning good qualities from other people also. But we should know, we should pray to Krishna to give us the knowledge to realize what is good quality, what is bad quality, which I can change, which I cannot change. Yes, Mataji. Every 2 weeks once youth forum meetings जाता प्रतीक्षा association घेवेत. Okay, Mataji. Definitely. Sushmita Mataji, she is a would be doctor. So आमगेले bodily कसले ailments आका तिगेले वच्चे आमी. Oh, so nice. ना हाँ first तुमके लायच Mataji. अरे Hare Krishna. Hare Krishna. Mataji, one more question. Radhika? Hare Krishna Mataji. It's not a question, just take add-on point ashila ajich class sir. It was very wonderful how they have connected victory flag with the Jai Pataka, which can also be synonym to never give up. तो या एक टॉपिक अवेर मके का अनेक जस्ट एक एड ऑन पॉइंट आयलल मकुड गासो की अर्जुनाज चॅरियट ता अर्जुना चॅरियट अवेर फ्लॅग आशिला was one of the reasons Arjuna victory mellala because the emblem on the flag was of Hanuman. तो शिला प्रभुपाद ಅಲ್ಲಿ ಪರ್ಪಟ ಅಂತ ಭಗವದ್ಗೀತಾ ಅಂತ 1.20 ಅಂತ ತಾ ಮೆನ್ಷನ್ ಕೆಲ ಕಿ the emblem of Hanuman on the flag of Arjuna is another sign of victory because Hanuman cooperated with Lord Ram in the battle between Ram and Ravan and Lord Ram emerged victorious. तो मग क्या एक example है उड़गा साइलर. Obviously another reason for Arjuna to win the battle was because he chose Krishna and Krishna was in his side. So that was also one of the reasons for his great victory and the victory of Pandavas. Monma ke kya point add on kar ka Shila. Hare Krishna. Thank you so much, Mataji. Thank you, Radhika. पुरा मस्त धन्यवाद तुम्ही पुरा क्वेश्चन्स निमगेला काम गेल युक्त पुरा भारी स्मार्ट असत म्हणून दिसता इंटरेस्टिंग आणि युजफुल क्वेश्चन्स निमगे तसं तांक मात्र नाही सगळ्यांकही हेल्प जात म्हणून म्हाका दिसता आता आणि राधिका आणि कसं सांगू अस की हँड रेज्ड आशिला No, Mataji. Hare Krishna. Sorry. आणि कसं नाही कोणाक क्वेश्चन्स असल्या निमगो येतं ना म्हण जाल्यार राधाकुंड प्रभुजी जॉईन जाली ती प्रभुजी तुमगेल गायडन्स जाव का प्रभुजी आमका प्लीज एड्रेस प्रभुजी. हरे कृष्णा. थँक यू रेवती माताजी सगळ्यांक थँक यू. दिस इज अ व्हेरी नाईस इनिशिएटिव्ह भागवत पुराण कोंकणी यूथ फोरम and youth for youth हे एक लायक इनिशिएटिव्ह घेतलेला आसा. ऐकू येत ना? हाय प्रभू. तरी ऑल कोण आमी यूथ जॉईन जाल्ले आसता ती थोडे नांव वाजिली ती आनी नांवांतू देवामृत प्रभू आसा, गोपीनाथ प्रभू आसा आनी बाकीचे पुरा रोहन आसा. रोहनान एक लायक उलयलेलो आसता न्हय. तरी आमी हे यूथ फोरम हाजे खातीर केल्ल्यान की इट इज सेट दॅट आमी यंग असताना कसं करता ती दॅट विल लास्ट फॉर आवर होल लाईफ टाइम. म्हळ्यार आमी लेक्चर पुरो आतां तें कसं पुरा करता आतां आवर टाइम इज टू एन्जॉय. तरी हांगा कृष्णा कॉन्शियस एन्जॉयमेंट कांय उण ना कळ्ळें. हांगा पुरा आसा बट ओनली वी आर डायरेक्टिंग इट टुवर्ड्स कृष्णा ओनली कळ्ळें. एन्जॉयमेंट कांय उण ना. तरी अशें सांगतात की आमी एक फ्लावर देवा पय्या लागी दवरतना आमी एक फ्रेश फ्लावर दवरता ती तांगेले. आमी एक
एक 2-4 दीस जावन त्या फ्लावर अशी तिका मावल कसा म्हणटा ताका एक क्रम्पल जाल्ले म्हण कितें जावन मागीर आमी फ्लावर दिना ती. त्या निमती आमी यूथ असताना आमी देवाल विशयी आनी पुरा केल्यार आमगेल्या मुखारची लायफ मस्त लायक जाता. तशींच यूथ तांतू आमगेल्याक एक आमगेलें जें मन आसता तें एक बेंड करचें साध्य आसा. म्हळ्यार आमी एक बॅम्बू धरल्यार त्या ग्रीन बॅम्बू असल्यार आमी ताका कशी बेंड करतात तशी त्या मुखारी तशी त्या बेंड केलेल्या मणक्याची तें वाडत वता. तेंच जितले ते बॅम्बू ओल्ड जाल्ले मागीर ताका बेंड केल्यार ते कुडके जाता. त्या निमती आमी यंग असताना जे कसाने करतात आमगेले फ्युचर लायफ एकदम सेक्युअर जाता. आणि सुष्मिता माताजीन म्हणल्यार मणकेची आमी दुसऱ्या कोण कोण चाणक्य तें सांगता इवन इफ देर इज गोल्ड इन द फिल्थ यू कॅन टेक ओनली द गोल्ड लीव द फिल्थ. कळलं. तरी आवर थिंग शुड बी दॅट वी लर्न ट्राय टू गेट मॅक्सिमम फ्रॉम लर्न बेटर थिंग्स देन इन्स्टेड ऑफ टेकिंग अप सम बॅड थिंग्स. तशी आणि तशीच आज कोणगे निमगेलें की आमी फेलियर जाल्यार कसा नाही म्हणून. Actually, failure, it is said that failure is a stepping stone to success. आता आमकां बेस्ट एग्जाम्पल आमी दितात एवरी टाइम एडिसन आले तो बल्ब करचे ट्राय करता आसता. ही फेल्ड फॉर 999 times and 1000th time he got success. तर तक निमगेलें की अरे did you not get bored with this because you failed 999 times. तर ताण कसं जवाब दिवं का. He says that now I know that there are 999 time I failed, but I know that this is not is what to be done. कळलं ना. म्हळ्यार ह्या म्हाका प्रोसेस करता ह्या प्रोसेसार गेल्यार हांव फेल जाता म्हणून म्हाका कोत्ता आसा. बट 1000 time he was able to get that bulb. कळलं ना. आणि तशींच म्हणून ती आमी यूथ तांतू कशी आमगेले पुरा डेव्हलप करता ती अँड वी हॅव टू टेक आउट टाइम. आता सकाळान निमगेले असोसिएशन कशी घेवचे आमकां सकाळांक कोत्ता ABCD कोत्ता आसा. त्या निमती ए इज असोसिएशन ऑफ डिवोटीज आमकां केन्ना साध्य आसता त्यात आमी तें असोसिएशन घेवं येता डिवोटी जाल्यार. आता माताजीने अनाउन्स केलें की आमी एवरी 15 days or something like that we are going to meet online. So this is a part of our association. आमी ह्या 1 घंटा 1.5 घंटे की आमगेले कसं फोरम आसा यूथ फोरम तांतू आमी येवन असोसिएशन घेवन आणि the best thing I found in Krishna consciousness is that you can ask any damn question. It may be appearing very foolish also. We should ask questions, and that is what actually Krishna is telling. की आमगेल मनांत कसं डाऊट असतं ते आम्ही क्लिअर करका. It may appear foolish for some people, but that doubt which remains in our with us, then it will trouble us. तर आमगेल मनांत कसं डाऊट असल्यार कसं असच्या पुरो डाऊट हे अशी कसा लायक तशी कसा लायक हे आम्ही अशी कसा लायक करका तशी कसा लायक करका असे कसं जे डाऊट असतं इट इज बेटर टू आयदर पर्सनली कोणाक निमगून त्या डाऊट क्लिअर करू येतं म्हणजे आणि कोणाला काही म्हळ्यार यू कॅन आस्क एनी नंबर ऑफ पीपल आणि त्या डाऊट एनीबडी हू क्लिअर्स इट विल बी व्हेरी नाईस. कळलं. नेक्स्ट आशिल्लें की असोसिएशन books. Srila Prabhupada has written so many books, and as Mataji rightly explained that you can read those books. That is also association. You are getting directly associated with Srila Prabhupada, the founder Acharya of ISKCON, because he is speaking directly to you from the books. So he is explaining you things. Tanimti best is Manari, you have to have association, but you just open Prabhupada's books and read it. And you will get something from there which will help you in your life. See, is for chanting the holy name. Amgala at least
anybody, minimum, if nobody is chanting, then at least chant one round of Hare Krishna Mahamantra in a day. If you are doing it more, that is best. 4 rounds, 8 rounds, whatever. But at least those who are not chanting, I think most of them are chanting on this forum. But if they are not chanting, they should start chanting at least 108 times the Hare Krishna Mahamantra, which will help them in their life. Because as Krishna tells in Bhagavad Gita that forgetfulness and remembrance is coming from Krishna. So what happens is, when I'm going for my exams, okay, that's whatever has to be forgotten will be forgotten, but whatever has to be remembered. So when I pray to Krishna, he will remind you, okay, yeah, this is how it should be solved, or this is what the answer should be. So you pray to Krishna whenever you go to the exam, please help me to remember the things, whatever I have to, so that I can pass in a good marks or whatever. So this is maybe little material kind of thing, but you can still ask that to Krishna. And D is for diet. Generally, diet means only Krishna Prasadam. So, as youth, we may want to have Prasadam. Instead of having Prasadam, go here, go there, maybe different hotels or something like that. But now, if you look at it, there are so many controversies coming up, as you can see in the YouTube and everywhere. Polluted ghee, people spitting on the food, this, that, everything. So that is why the best thing is to have Krishna Prasad, whatever is offered to Krishna at home, you honor that, which is really safe and which will help us to purify our heart also. And as Srila Prabhupada said, in Krishna consciousness, just by honoring Prasad, you can go back to Godhead, because that is going to purify your heart. So that is important. But you have to pick up all these different spiritual things in youth, which will help in our life in the future also. Okay. So after you cross certain age, it may be difficult for you to maybe read, maybe go for Mangalarti or something. Those kind of things will happen. But as you have already done that before, it will encourage you. On the younger age, I used to go. Let me try and go for Mangalarti, or let me do more rounds of japa or something like that. So, whatever you do in youth, okay, so that will help you to continue your spiritual practices. And also, it will help you in your professional life also. It is not, because we have seen recently a young girl, okay, because she was overburdened with so much work, she just collapsed. Okay. Yes, work is important, but then you have to understand that it cannot be, that somebody just gives their life for that, and then the company also does not even look for her, Nobody even attended her funeral. So, yes, we have to take care of ourselves first, do our spiritual practices, and also work, because as Prabhupada says, we have to keep our soul and body together. So that is why we have to work. It is not that we just work for, and we don't know why we are working. We try to accumulate money. Okay. But after a certain time, that, all my necessities are done. And then, then after that, the necessities are done. The money it is a figure then. I think that 10 lakhs is enough for me, for thing, But then because that figure keeps on increasing, you think that, this is so nice, now it has become 11 lakhs, then 15 lakhs, and then it has become crore. So, but that only in the bank it is showing the figures, that's all. Okay. So, yes, money is important, but you have to understand that spiritual life, you have to balance between these two. So, this is what I wanted to say for our young youths. Thank you for this forum. And Revati Mataji also, she has put in so much hard work to get everybody together. And also, I will pray to Shishi Radha Gopinath ji here in Mumbai. I am in Mumbai now. So, pray to Radha Gopinath ji that we have more and more our Bhagavad Puran Konkani youths to join this forum,
and that they also take up to spirituality and continue to take guidance from all the senior people who are there in this forum. Thank you very much. Hare Krishna. हरे कृष्ण प्रभूजी, थँक्यू सो मच. तुमगेले इतले बिझी शेड्यूल आदकून तुम्ही टाइम काढून येताची पडे आमकां आशीर्वाद दिवच्याक. थँक्यू सो मच प्रभूजी. आणि एक प्रभूजी विषय हांव एक सांगता. म्हाका एक डाऊट आशिल्ले ಸ್ವಲ್ಪ दीस फुडें एक लेक्चर आयकून म्हाका एक डाऊट आशिल्ले. So I had expressed that to Murlidhar Prabhu, and Murlidhar Prabhu forwarded that question to Radhakund Prabhu. And Prabhuji, he is in Ayodhya, I think railway station, Prabhuji. Yes, at that time, yeah. He was sitting in the railway station. Thaindukunu call kornu migil ek doubt ache tani answer dittasach. Imagine. So that is the foundation that all these stalwarts are giving to us. So Pura Jan Yuta comes Sankta sir. See, when you're growing up, you will have hundreds or thousands of doubts. Come forward. We are there. We are there to attend to your doubts. We are there to support you. We are all there for you. So कसं doubts, questions, आम्ही कल्मश म्हणता पण कसं की तुम्ही याची tell us, share with us. And it's an open forum. You want to take up a class, you want to take up any topic, talk about it. This forum is open. You come, you talk, and one of us moderators will be there to tell us what shastras tell about that issue. So please come forward and just take a DM Karachi, and I will give you an available spot. Ullayachi, and we are all there for you. Thank you so much, Radhakund Prabhuji. Hare Krishna. Hare Krishna. Hare Bol. प्रभूजी मस्त धन्यवाद वापस तुमका. Your words of guidance will help us grow and take it longer and longer. मस्त thanks प्रभूजी. आता आम्ही एक राउंड ऑफ चॅन्टिंग करूया. आमगे लोट चॅन्टिंग करू असं ती